सुरत भरत निव लागी र डिगे डोर भय के माही, मौज नहीं पाई बंदा गयो जीव से, एक पलक में ही जुग हारी। देख्या देख करो मत कोई, सैन गुरां की गम है न्यारी। नटनी है जिकी भरत पर चढ़ेड़ी वे, बी टेम देखो यहाँ चारी मेर चकरी काट जाए वा, पण बीकी सुरती बी भरत में ही रहे। उन्ने पब्लिक चाहे कती बैठी रो, चारी मेर बुनन कोनी देखे वा। राजा जनक जी ने आत्म चीन्हा राज कर्यो दुविधा त्यागी। एक हाथ शिव शक्ति के जोड़े, दूजोड़े हाथ अग्नि जारी। देख्या देख करो मत कोई, सैन गुरां की गम है न्यारी। अब कियो बिंदरा बिन में सांवरो, कोई कहे पूर्ण ब्रह्म होता नहीं, अर सहस गोप्यां में रम रियो गिरवर धारी। अमर बूंद ने बस कर राखी, गोपण्या पच पच सब हारी। देख्या देख करो मत कोई, सैन गुरां की गम है न्यारी। बिंदरा बिन में सांवरो रास रचायो, अर नितकाई धारी नुई नुई नारी। बांकाली होड करो मत कोई, नहीं नरकां जाओला नर नारी। देख्या देख करो मत कोई, सैन गुरां की गम है न्यारी। अब कियो साधु वैसो शब्द पिछाणो और सब मिल राखो एक ओंकारी। कह रविदास सांचा धर्म झालो, अर झाल धर्म राखो होशियारी। देख्या देख करो मत कोई, सैन गुरां की गम है न्यारी। गुरु लोगां की जो सैन है, बीमें लखणू जी कियो, संत है जका देखो आपां ने जागृति कराबा ने बारंबार और कई तरह का आपां ने दृष्टांत दे देर, कई तरह की बातां सुणा सुणाए और राह पकड़ाबा की चेष्टा करी है। अब गुरु और शिष्य एक मत है जियां। अब गुरु की बात है जो चेलो भी मान नहीं चाले तो कई बार हानि हो जाए। देखो, एक गुरु चेला हो जी, गुरु चेलो हा जको रस्ते रस्ते जा रिया हा। आपाली नांव गेला के ऊपर कोई ढाणी और बांके कोई यान कोई आपाली नांव कोई प्रोग्राम हुयोड़ो जको वे चांदण्या तणेड़ी यां। गुरु चेलो गेले गेले चालता ही वो चेलो के, कियो गुरुजी आपां अठे चालां कियो। गुरुजी बोल्या, भाया आपां साधु हां, आगला आपां ने याद करता तो आपां चालता, हां बिन बुलाए आपां कियां चालां? कियो बाबूजी, अठे शामत लगाया करो थे। हां, जीमबा आली कोई जगह बठे, आपां साधु हां, आपां जीमण में भोजन कर लिया, वाह। अरे कियो जीम लिया, पण कोई आगलो याद करे ने, तो ही जीमबा जाणो, या ठीक कोनी रे बात। कियो देखो बाबूजी, थे अठे सा लगाओ ना, मेरे कम से ठा ही है। तो कियो थे जाओ भलां, यो गेलो पड़्यो। अरे तू रे, कियो मैं तो जास्यूं ई ढाणी में, मैं तो जास्यूं ई ढाणी में जीमबा कियो। अरे कियो बावली बात कोनी करिया करे। कियो थे चालो भलां कियो। चेलो देख्यो गुरुजी कियां गेल छोड़ा तो चोखी रे। तो आपको तुड़ाव कर गुरुजी कनूं र आयगो जी। अबे ढाणी वाला लोगड़ा हा जका थोड़ा समझ्या जीव हा, कई गुरुमुखी जीव हा, साधु रूप ने देख कर बे राजी हुया, बोल्यो, आज तो महाराज बढ़िया काम कर्यो थे। कुदरती थे गेला चालता ही म्हारा तो धन्य भाग थे घरां पधार्या, कियो आओ महाराज, आसन लगायो। महाराज ने भोजन कराओ भाई। जहां बढ़िया आपका भोजन कर लियो। भोजन वाली व्यवस्था ठीक ही जना देखियो बड़ा बढ़िया हो काम तो। अरे एक बार बैठा, एक बार और तक बैठे एक जना बैठे मेल। तो दिन त्यांसी को टेम हुआ लागो और जना जाबा की तो मन में कोनी, पण झूठ मूठ ही करे यां। कियो काई भाई जज साहब की चालां फेर। बस सगळा ही बोल्या, महाराज बैठा हो रात रात, थाके कुण सा आगे जार कोई घणो काम है के कोई? रात रात बैठा हो, थाई करस्यां। आपां तो भाई चाहिए और काई कियो, वा जना भाई म्हारे काई है कियो, बैठा रात रात। महात्मा जी रात ने बठे ही रुकगा। शाम काली कियो, काई महाराज थोड़ो भोजन पानी? कियो बाहर ही करियो वो मोड़ा ही, मन में तो ही पण या झूठ मूठ ही। भूख तो कम है, लिया भाई जा थोड़ी लिया, लिया थारो मन है जना। जा आथण की ओरूं। अब दिन के चाय पानी पी ली, कियो भाई जज साहब की अब तो चालां। कियो महाराज थोड़ो कलेवो पानी कर उठ जा जी, यां खाता ही काई है था कोई बोली ताण है के? सुबह आपका कलेवा पाणी वाळा टेम ताई और डटगा। इयां करता करता पांच सात आदमी च्यारूं मेर हो रिया महात्मा जी के। बे सगळा ही बोल्या, महाराज, थे ठीक आदमी हो गयो थे। अर म्हारे अठे जो गांव के मायने कियो, तो पीछे मत सरक जे बेटा, जगह थोड़ो सो सोड़ियो लटकेड़ो है, आगे रे थोड़ो। तो म्हारे अठे कियो महाराज, वो अठे मंदिर है एक, ई मंदिर में म्हारे कोई पुष्पबारी करबाळो, कोई पूजा पाठ करबाळो आदमी कोनी कियो। म्हे सगळा ही बस्ती का लोग राजी हां, अर थे आपणा अठे रेबो करो, थाने काई करणो आगे जार। अर थांकी देखो भोजन की व्यवस्था है ने, थे रामायण मत करजो। तो कियो अठे ढाण्यां घणी है जो म्हे थाने जको बुला ल्यां मत ही, अर सरावारी थाने बुलाबो करस्यां। जणा महात्मा जी देख्यो काम चोखो। आगे चाल र आपां ने के करणो है न्यारो ही। बढ़िया जचगो। ले लो, चाय ले लो। पाणी तो इन पड़े, पकड़ा दो। बस वो। मैं खोल लियो। वो लोटो देते आया थोड़ा। कौन लोटो? पाणी पीसी का? राजू दे। तो देखो, गुरुजी आपका बढ़िया जचा लियो जी। गांव का लोग घुल मिलगा सागेड़ा। अर बोल्या, महाराज, आपणा थे मंदिर पर रेबो करो, थे पुष्पबारी करो, पूजा पाठ करो, अर थांको भजन करो। वाह महाराज, 4-6 महीना निसरग्या अर बढ़िया आपको जचा मिल्यो। अर महाराज को बढ़िया जोरदार कानो, लाल बम कानो हो गयो सागेड़ो। क्यों तमाशा सागेड़ो बुलाओ जगह चोखी घालवान करे महाराज ने रोटी। हळकोड़ी कुण घाले? हाँ, 15-20 दिन नंबर आवे जां देख काई महाराज ने थोड़ो सो। दो मिरिया बेसी गेर दे। सही चोखी करे जी। तो इयां करता करता खासा दिन निसरगा, महाराज बढ़िया तैयार होगा जी। एक दिन काई हुआ, समय की बात है, राजा का महल में चोरी होगी। राजा का महल में चोरी हुई, जो राजा सिद्धांतां को बड़ो करड़ो, गलती आगलो चाहे छोटी करे चाहे बड़ी, कियो फांसी दो। अब वो चोर हो कोई, जको चोर सामान ले आई, अर वो घरां ऊं निसरियो, निसरता ही पांच चार जणा गेल ऊभा रे, चोर रे, चोर रे, पकड़ो रे, पकड़ो जाओ, कोई बोदो ही आदमी हो कोई, पकड़ लियो। पकड़ सामान तो वो खोस लियो, अर कियो राजा के सामने पेश करस्यां सुबह। अब पांच चार जणा हा जका आपका पकड़ बीने बैठा लियो कन्ने, सुबह दिन उग्यो जणा राजा कने ले जार पेश कर दियो। कियो राजा साहब, चोरी करी हो रात ने। कियो अच्छा, चोरी करता है, हुक्म है मेरा, फांसी दो। ना तमाशा कई भला आदमी भी वही है। देखो, बोले यार राजा है जको ओ काम तो गलत ही कर रहे। देख, ओ चोरी तो करी है, बदमाशी तो करी, पण चोरी करी तो सामान तो बरामद कर लियो। अर नरे तो 4-6 महीना दंड जुर्मानो कर दियो साय, 500-400 रुपया जुर्मानो कर दियो साय। अब मृत्यु दंड देणो तो अनुचित बात है, अत्तो बड़ो दंड बढ़िया कोनी, गलती अत्ती बड़ी कोनी करी जो मृत्यु दंड मिले ही नहीं। बोले, भाई धणी को धणी कुण है, तो राजा को आदेश है। हाँ। अब देखो साहब, पांच चार जणा मिलर एक बात करी, मीटिंग करी। बोले, यार बस्ती हां आपां, बस्ती के मायने रेबाळा आदमी हां, अन्याय कराणो कोई बढ़िया बात थोड़ी है। तो कियो सब मिलर एकोकारी करो और कियां ही करी ने बचाओ कियो। ना तमाशा कई भला आदमी बोल्यो, भाई थे बचा ल्यो तो म्हे तो देख कोई शिकायत तो करां कोनी म्हारी तरफ से तो। अर कियां ही कर बचाओ तो चोखो ही बढ़िया ही है, बच्या तो ठीक ही है। जणा कियो बचबाळो एक ही तरीको है, काई कियो बी जल्लाद ऊं मिलणो पड़े आपां ने। बी जल्लाद ने जार को के भाईड़ा कियां ही कर तने म्हे 500-400 रुपया देस्यां अर इने छोड़ दूं। अर तेरे कन उपाय है कियो? काई? कियो तू तो यां कदी से फांसी में पतलो पड़े हो, हैं? फांसी में फिट कोनी हो, पतलो है कियो? तो साहब गांव का 500-400 रुपया दे दिया जल्लाद ने। अर कियो इन बचाव करवाएड़ा। कियो ठीक है, थे रोळो मत करजो, म्हे तो कोई रोळो कोनी करां भाई रे, तू बचा दे इन कियो। अब साय सुबह 8 बजे 5 मिनट को समय राख दियो राजा। राजा तो बठे बी जगह पर फांसी लागबाळी जगह है, बठे आर कुर्सी लगार बैठगो। अर ज्यों ही बो समय हुयो तो सिपाही दो आया जो पकड़ र बी छोरा ने, बी चोर ने ले जार बी तख्ता पर खड़्यो कर दियो। अब वो जल्लाद आयो जको आय बी फांसी आळा फंदा ने बी गया, ढीलो ढीलो सो बणा दियो, अर बो नूनो झटको दे जा, वो जेवड़ो ऊपर निसर जाए। फेर पाछो उतरावे, ओरूं चढ़े बी आळा तख्ता पर, फांसी आळा पर, बठे बी जगह ओरूं जेवड़ो घाले, अर ओरूं बो नूनो जार झटको दे, ओरूं निसर जाए। इयां तीन चार बार होगो। जणा राजा बोल्यो, रे भाया, म्हारे और कई काम है कियो, ओ एक ही काम थोड़ी है, जल्दी फांसी दो कि मैं दूसरो काम करूं कोई। तो वो जल्लाद कहे, महाराज देखो, मैं कोशिश तो कर रहा हूं कणा को, ओ महाराज पतलो पड़े कियो, ईंके लाग री कोनी। अरे कियो छोड़ ही दे कन, दूसरो ल्या कोई फांसी दे, म्हारो काम करूं दूसरो फेर। हैं? कियो छोड़ ही दे कन, दूसरो लियाओ कोई, मोटो लियाओ कोई, जरूरी है कई कई लागे? हाँ, जणा ठीक है महाराज। अब बिने तो उतार नीचे कियो मोट्यार छूट तू तो, भाग जा तू तो। अब बिने तो काढ दियो। अब राजा को आदेश होगो कियो देखो कोई मोटो देखो, जको फांसी में फिट आबाळो है, वो देखो कोई। हाँ, मेरो हुकम खाली थोड़ी जासी। तो च्यारूंमेर मोटा देखे, कियो वो ढालियाणा बांके, कियो भाया बींके धणी कोनी के, क्यों? ना देखो कोई को तो कोई धणी हो जाए, कोई कदे गाम है ना बठे जणा कियो क्यों बींके धणी कोनी के, कोई को तो कोई धणी और कोई के कोई धणी। भाई पांच चार जणा बोले, यार वो बाबो जी है ना कियो। हाँ, कि यार वो बाबो जी है ना, कोई के डांस क्यों नहीं भाई, कोई के कोनी। हैं? क्यों नहीं, कोई के डांस कोनी भाई। सगळा समर्थन होगा। अब साहब औरां दिनां तो जाता जणा गांव का और से दंडोत प्रणाम करता। अर सिपाही दो आया, सिपाही दो आया जो बाबो जी ने एक जूती पेरवा दी, एक पेरवा ही कोनी दी, धरी। के रे भाया, इयां काई करो? के बाबो जी फांसी लागसी थांके। अरे कियो भाया, म्हारे क्यों लागसी, मैं काई कर दी? इयां ठा कोनी राजा को आदेश है। क्यों है? कियो राजा को आदेश है, म्हाने ठा कोनी क्यों लागसी। राजा के समक्ष ले जार पेश करियो। कियो ओ ठीक है। सुबह 8 बजे 5 मिनट पर तैयारी करो। अब साय राजा साहब आदेश कर दियो और महात्मा जी मोटा ताजा मिलीगा। फांसी आळा तख्ता के कन्ने आया जणा कियो भाई महाराज ने पूछ लियो कोई अंतिम इच्छा पूछता बताओ भाई, कोई इच्छा हो तो, कोई मिलबा की, कोई खाबा की। अब सिपाही आर कियो काई महाराज, कोई थांकी इच्छा है क्या आखिरी? कियो नहीं, कोई इच्छा कोनी, सब पूरी होगी इच्छा कियो म्हारी तो। कियो नहीं महाराज, कोई हुआ तो बोलो, कोई खाबा की, पीबा की, और खाबा वाळा चक्कर में जावां तो फांसी लागे, नहीं तो लागे ही तो क्यों? चक्कर तो वही है ना, खाबा वाळो ही तो, जणा ही तो फांसी लाग रही है, नहीं तो लागे ही तो क्यों कियो? कियो और कोई महाराज, कोई मिलबा जुलबा की? हाँ, बात जरूरी कियो एक। मिलबा जुलबा वाळी तो ही भाई, कोई थे पूरी कर दो तो। काई? कियो और कोई सूं कोई मिलणो म्हारे, म्हारे ही गेले गेले में म्हारा गुरुजी गिया कियो। कियां ही कर भाईड़ो थे म्हारे एक बार बांका दर्शन करा द्यो कियो। मैं जातो जातो एक बार बांका दर्शन कर ल्यूं। आ ई इच्छा है कियो और कोई खाबा वाळी? कियो ना ना, थे बात ही मत करो खाबा वाळी तो थाने कह दी। तो भाई तो सामर्थ पुरुषा देखो, कहवे ना पूत का पूत हो जाए, माँ बाप थोड़ी हो जाए। गुरु महाराज सामर्थ पुरुषा पे तो थोड़ी दूर तगड़ा है गांव की नाम सी आंतरे सी जा रहे एक टीबड़ी पर आसन लगार बैठगा आपका अर माळा फेरे। भोजन की इच्छा हो जणा नगरी के मायने पत्र लेर आपका जाया हुआ और बैठा रहे बठे। बोले, एक जीव आपणे शरण में हो, और वो अगर लाइन छूट जासी तो माड़ी उसी गुरु के इयां मन में रहे। अब साहब बुने भाई राजा साहब आदेश कर दियो कि जाओ, आंका गुरुजी कठे भी है, बाने हेर ल्याओ। कियो और तो इच्छा री कोनी कोई, अर बी गुरुजी मिलबाळी है, तो भाई आंका गुरुजी ने कठे भी है, हेर ल्याओ। जणा चारों दिशा में राजा तो आदमी भेज दिया। अब सिपाही एक आथण की सी टेम अर घोड़ा पर चढ़ आयो। अर महात्मा जी टीबड़ी पर बैठा बैठा माला फेरे। आर कियो, महाराज, बी फलाणा गांव में थांको कोई चेलो है? कियो, हाँ भाई, चेलो तो है। कियो, महाराज थाने मिलवा ने बुलाया। अरे कियो, कियां भाया, कोई बीमार है, कांई बात हुई? कियो, नहीं महाराज, बीमार कोनी। तो? कियो, बीके फांसी लागसी। फांसी लागसी महाराज बीके। कियो रे कियां? कियो, इयां ठा कोनी सा, राजा को आदेश है। गुरुजी देख्यो कोई न कोई अपराध हुया, कोई न कोई। चलो भाई, चालस्यां मिलस्यां कियो। तो गुरुजी आ जाए चेला कने मिलवा ताई। गुरु चेलो आमने सामने, ज्यों ही नजर मिली, चेला के थोड़ो सो आंख्यां में पाणी सो रिया। क्यों बोल, तने मैं को न, बिन बुलाया कोन जाया करे। जणा कियो, गुरुजी मैं ओ गुण नहीं भूलूं थारो, थे म्हारो अबकालो जन्म सुधारो। हे गुरु महाराज, गलती तो करी, पण अत्ती बड़ी तो कोनी करी कि वो फांसी लाग जाए। गलती तो मैं करी कि थांको वचन कोनी मान्यो, पण फांसी लागे अत्ती बड़ी गलती तो कोनी करी। कियो, जा जणा थारी मैं माफ करूं, लेकिन आगे रे? कियो, आगे तो थे कैस्यो जियां ही करस्यूं, मैं दरी कोनी छोड़ूं थांकालो गेलो। कियो, वाह, जणा कोई बात कोनी। हाँ, बस तो कई गांव का दर्शन कोनी करूं। तो साहब गुरु चेलो दोन्यूं बतळार कियो, देख अब मैं राजा हूं बात करूंला। अर तू बीच मत बोलिए। कियो, मैं तो नाम ही कोनी लूं, थाने बता दी। अरे एक बात और है, मैं ई तख्ता पर चढ़ूं जणा तो तू बावलियो पकड़ मने पाछो खींचजे, अर तू चढ़ेलो जणा मैं खींचूंला। आगली बात मैं मता ही कर ल्यूं, बोले ही मना। कियो, ठीक। अब राजा बो ही टाइम दे मेल्यो, 8 बजर 5 मिनट होबा लागी जणा बे महात्मा जी दोन्यूं जणा कुर्सी पर सज्या धज्या त्यार बैठ्या। राजा आर बैठगो, अर वो जल्लाद भी बठे खड़्यो होगो आर। अब गुरुजी बेगा ही उठ्या कुर्सी पर, दे तख्ता पर पग अर ऊपर चढ़्या, कियो, आजा भाई, दे दो फांसी। जतान चेलो आयो जो पकड़ बावलियो और पाछो नीचो पटक्यो। गुरुजी ने कियो, या बावली बात कियां करो थे, फांसी म्हारी है कियो। ना चेलो चढ़वा लाग्यो, जब बावलियो पकड़ गुरुजी पाछो पटके। अरे कियो, तू यां बावलो रे, कियां करे यां, फांसी म्हारी है। अब गुरुजी तो कहे फांसी म्हारी है, और चेलो कहे फांसी म्हारी है। राजा देख्यो रे बोल्यो, आंके कोड कियां हो रिया है, आंके कोई ग्यारह वाली तो बात ही कोनी। अर आंके हो रिया कोड, ओ तो कहे फांसी म्हारी, अर ओ कहे म्हारी। अरे बोल्यो, बाबा लोगो सुणो, सुणो, सुणो। राजा कहे, हाँ कियो राजा साहब सुणाओ, बोलो कांई। कियो, थे इयां बताओ थांके वो कोड कियां हो रिया है? कियो, कोड में तो कारण है तो महाराज एक। कांई? कियो, थे टाइम टेबल इयां कोई ले लियो। ओ जको थे 8 बजर 5 मिनट को समय लिया ना फांसी वालो, तो कियो, ओ जियां ही फांसी लागी सीधो स्वर्ग में जाए कियो। कियो, हैं? कियो, लागी फांसी सीधो स्वर्ग में? म्हे तो साधु हां, म्हाने तो ठा ई है के बठे जाणो। कियो, जणा अब वो चेलो पहली जाए कि गुरु जाए, थे तो अत्तो ही फैसलो कर दियो, राजा हो थे तो कियो। अब वो चेलो जोरों मादी अगाऊ रे कियो, वो तो कहे मैं जाऊं स्वर्ग में। अब कायदो तो मेरो, मैं ही जास्यूं कियो, जाऊं मैं। राजा बोल्यो, रे एक काम करो थे बाबा लोगो, थे दोन्यूं साइड हो जाओ कियो। देख्या स्वर्ग में जाबा लाग्या। यार हुक्म म्हारो, फांसी म्हारी, देख्या स्वर्ग में जाबा लाग्या। साइड वो दोनों जणा, तो यो मैं जास्यूं स्वर्ग में जाऊं तो थे कुण जा सको? कियो, राजा साहब, थे तो उठ जाओ जां देखो, के बती कोनी ना कोई। तो आपको समय कीमती है जी, लेकिन गुरु वचन, बात समय की के गुरु वचन अधीन आदमी ने रहना चाहिए। गुरु महाराज की बात ने नहीं माने तो बड़ी भारी हानि हो जाए। ई वास्ते संसार में ई जीव ने गुरु को सानिध्य अति आवश्यक माने। बोलो श्री गुरु महाराज की। आ बात है साहब।